हेलो जय भीम फ्रेंड्स केनता अଛ ସମସ୍ତେ आशा करते ସମସ୍ତେ ଭଲ ଥିବେ ମୁଇଁ ବି ଭଲ ଅଛେ ଆଉ ଗୋଟେ ଦେଖି ପାରୁଥିବ ଏଇଟା ରସି ଦାଁତରେ ମୁଇଁ କାଟୁଛେ ଏଇଟା ଆଜି ଖତ ମାରି ଯିବାର ଅଛେ ତ ହେଥିର୍ ଲାଗି ଦାଁତରେ କାଟିକି ଛିଡ଼ି ଦେଲି ମୋ ଦାঁତ ପୁରା ମୂଷା ଭଳିଆ ଦାঁତ ଆଏ ତାପରେ ଏଇଟା ମୁଇଁ ବାନ୍ଧି ବୁନ୍ଧା ସାରଲି ତାପରେ ଏଇଟା ସେ ଖତ ଆଣିଲା ବେଲେ ନାନୋ ଏରିଆ ବୋଲି ଗୋଟେ ହେଇଥିଲା ତ କାଣା ବୋଲି ଏଇଟା ମୁଇଁ ଟିକେ ଭଲ କରି ଦେଖୁଥିଲି ଆଉ ତାପରେ ଆମର କନ୍ୟା ଗାଡ଼ି ସ୍କୁଟି ଧରିଲେ ମୁଇଁ ଚଲାଇ ବୋଲି କହୁଥିଲେ ହେଥିର୍ ଲାଗି ମୁଇଁ ତାଙ୍କେ ଏଇଟା ଲଦି ଦଉଥିଲି ତ ଏଇଟା ଦେଖ କେନ୍ତା ଝଡ଼ା ଲାଗୁଛନ୍ କି ଟଟି ଉପରେ ତକ ଟଟି ତକ ଲଦି ଦଉଛନ୍ ବୋଲିକରି କହୁଥିଲେ ଏନ୍ତା କରି ଲସନ୍ କେ ବୋଲି କହୁଥିଲେ ତାପରେ ଏଇଟା ଆମେ ବାହାରି ପଡ଼ିଲୁ ମୁଇଁ ତାପରେ ମୁଇଁ ସ୍କୁଟି ଚଲାଇଲି ତାଙ୍କେ ମନା କଲେ ମୁଇଁ ନାଇଁ ଚଲାଏ କହିଲେ ତ ତାପରେ ଏଇଟା ମୁଇଁ ଚଲାଉଛେ ଆମେ ବାହାରି ପଡ଼ିଲୁ ଏଇଟା ଆମର ଗାଁ ଏଇଟା ଆମର ପଡ଼ାଏ ତାପରେ ଏଇଟା ଆମେ ବାହାରି ପଡ଼ିଲୁ ଆମର ଗାଁରୁ ଟିକେ ଦୂରକେ ଗଲୁ ନା ଆମର ପଡ଼ାରୁ ଟିକେ ଦୂରକେ ତାପରେ ଫାଇନାଲି ଆମେ ପହଞ୍ଚି ଗଲୁ ନା ଏଇଟା ସେ ଜାଗାକେ ତାପରେ ଏଇଟା ଦେଖୁଥିବ ମୁଇଁ ଏଇଟା ଖନ୍ଦେ ଭଇକର ଆଣିଛେ ତାପରେ ବାଲ୍ଟିନେ ବି ଓଷ ଆଣୁଛେ देखो এটা আমার ধান নিষ্কি সারলা না ফার্স্ট ডোজ মারছো সেকেন্ড ডোজ नहीं मारबा ताऊ निष्की सारला ना तापर एटा मुई डीएपी रे यूरिया टे मिसुचे तापर मोर कन्या एटा सबु के मिक्सिंग करूछन यूरिया डीएपी तापर जेते सबु ब्लैक कलर देखो ब्राउन कलर हल्दी कलर सब मिसुचे तापर एटा मुई सबु खत के मारबा लागी दुई थर करी पनुचे तापर खंदे बय करी एटा मारुछे देखो इटा मोर खत मारबार सेकंड टाइम है फर्स्ट टाइम भी मुई मारतिले इटा मोर सेकंड टाइम मारुछे केबे तो एंता नहीं मारती टिके टिके सिकुछे हो आके भल करी मारे बोलकरी तापर एटा उड़ाजाहाज रो साउंड उड़ला तो टिके उड़ाजाहाज के जूम करतिले केना दिसचे बोलकरी तापर हमें बाहरी पड़लो घर के जीवा लगी देखो एटा केनता हंसतेछन बारे स्माइल हेले नहीं पारी हेला तापर हमें गलो एटा गोटे पोखरी पाखरे पोखरी नहीं से हो हमर गोटे छोट खाल गोटना धीरे धीरे बढ़ी गला तापर एना मुई एटा सबू बोरा के धोइबी जेते खत मारलाटा तापर तो टिके लेफ्टी कर नहीं धोउतला तो हेते लाग डबा के रखले बसी करी मुई धोउचे तापर मोर कन्या मोर गोड़ धोइ दउतले काद गोदा लागिचे बोलिकरी धोउचे जय भीम।